भैया लोग, जय माता दी, प्रणाम। देखिए, आज हमनी का है गोविंदपुर में फॉरेस्ट के पार्क बने जा रहल बा। लगभग तैयारी हो गईल बा। है गेट रुआ लोग के देखावत तनी। दिसोम गुरु पार्क, खाखड़ी पाड़ा, जमशेदपुर। है ऊपर में हाथी के रुआ लोग देखत होकम। हाथी के मुंडी बनावल बा, माथा। ये पार्क अब बहुत हद तक तैयार हो गईल बा। हमरा बुझाता कि एकर फॉरेस्ट बहुत जल्दी पिकनिक उकनिक के तैयारी करता का। रुआ लोग के दिखा रहल बानी। हाउ देखी ओने हौ एगो बैठका टाइप का बनल बा। तो आइल रहनी हाँ, तो हम कहनी है कि भाई लोग तक, साथी लोग तक इहो पहुँचाई। तो बनल रही अपना भाई अरविंद बिहारी के साथ। सुबह सुबह के राम राम, प्रणाम, जय माता दी।